जो खुद शीश का दान दे सके है, तो वो आप सबकी मनोकामना भी पूरी कर सके है। तो राम राम जी सारा ने, उम्मीद करूँ सारे ठीक ठाक होगे। और मैं जा रही थी खाटू श्याम बाबा के मंदिर में, तो आप भी दर्शन कर सको हो। बाबा कितना बढ़िया लागे है भाई, आ सको हो मंदिर में, क्योंकि मैं भी आ रही थी। जो जिंदगी तै हार रहा हो तो एक बार श्याम बाबा के मंदिर में आ जाओ, सब कुछ मिले है, मन्ने सुण्या है। तो जिंदगी में कदे भी कोई भी तकलीफ हो तो एक बार श्याम बाबा के दर पा के मांग सको हो, सब किमे मिल सके। उसके पास धोक धाक लगा के, दूसरा ब्लॉग में मैंने दिखाया, हम श्याम कुंड में भी गया था, तो मैंने पहले ब्लॉग डाला। उसके पाछे ये तोरण द्वार था, हम चाल पड़्या था भाई गाड़ी में बैठ के, क्योंकि हमने जाना था खाटू श्याम। खाटू श्याम तो हूँ ही मैं, हमने जाना था सालासर, खाटू श्याम ते सालासर गए थे हमें। और फिर उरे देख सको हो कितने सारे, मतलब, भीड़ है। दोपहर का टाइम था, 12 बजे तक का टाइम था, और कोई आन लाग रहा है, कोई जान लाग रहा है। और फिर उरे जय बाबा का करके फिर हम लिकड़ गया था खाटू श्याम ती, हमें चाल पड़ा था भाई सालासर की साइड में। और कोई फोटो उतरवान लाग रहा था। तो जिंदगी ते एक बार हार रहा हो तो जरूर आइयो उरे भाई, क्योंकि उरे सबकी सुनी जा है। तो मैं भी आई थी, देखते हैं जिंदगी में क्या हुआ है, बाबा श्याम कितना ही ले जा आप ही ने। उसके पाछे भाई धोक धाक लगा के हम ही निकल गए थे और फिर हम चढ़ गए थे भाई हाईवे पे। ये था भाई खाटू श्याम ती और सालासर आला रोड। मैं पहली बार आई हूँ इस रोड ते, मन्ने बेरा कोनी। और ये था, कौन सी जगह थी ये, मन्ने भी इतना ध्यान कोनी, पर हाईवे था ये कोई भी। राजस्थान में भी कितने बढ़िया रोड बन रहे हैं, मतलब जिंदगी में भाई एक बार खाटू श्याम जरूर जाना चाहिए। मैं तो या ही कहूँ, मैं 2 साल पहले आई थी और 2 साल बाद इब आई हूँ, बाबा ने बुलाई हूँ 2 साल पाछे। तो इबके देखते हैं बाबा भाई कितनी दिना में बुलाओ आप ही ने। उसके पाछे भाई गाड़ी ने लागी थी भूख, फिर गाड़ी ने पिलाया आपिन जूस, फिर जूस जास पिला के गाड़ी में हम चल पड़े थे। ये सारे बोले थे भाई हमने भी भूख लाग गई, हमने रोटी खा लेनी चाहिए। तो ये सोची था भाई कित खावां रोटी, तो ये इतना सोची था, चलण लाग रहा था, मखा देखते हैं कित खानी है। फिर ये बोला कि रास्ता में रुक के किते गाड़ी में खा लेंगे, क्योंकि हम रोटी घर ते लेके गया था भाई, क्योंकि घर ते ही रोटी सही होवे है, बाहर की के। फिर भाई उरे गाड़ी रोकी तो ये भाई जो या कर रखी है पेड़ पौधा की, जो कि ये बोले नर्सरी, ये बोला कि भाई क्यों गाड़ी रोक दी? मखा रोटी खानी है। फिर यो बोला अंदर भाई पंखा कूलर भी चले, अंदर बैठ के आराम ते खा लो, तो अंदर खाए, देख सको हो। उसके पाछे हमें चाल पड़ा था, उसके पूछ गया था हमें, मतलब कित पूछ गया था, हमें पूछ गया था सालासर। और देख सको हो तम सालासर में हमारी एंट्री होगी है। उसके पाछे भाई हमने गाड़ी गुड्डी खड़ी कर दी पार्किंग में। तो ये हमारी पड़ोसन देखो भाई, काख में बैग टांग के क्यूकर उछली उछली हांडे है, बड़ी राजी हो रही है। सासू बहू देखो क्यूकर को अपना आप पैर उठे हैं इनका, तो भाई कितनी खुश हो रही है, देख सको हो। तो बाबा इनकी मनोकामना पूरी करे। उसके पाछे भाई हमें भी मंदिर के धोरे पहुंच गए थे, देख सको हो एंट्री होगी भाई, नंबर 1 गेट पर आ गए थे, भीड़ देख सको हो। पर टाइमिंग हो गया था हमारा 2 बजे से, मतलब 1:45 बजे सी का हमने मंदिर में एंट्री कर ली थी। उसके पाछे उरे बाहर तो बहुत तेज गर्मी है, लेकिन उरे इतनी तेज गर्मी कोनी, बहुत ठंड थी भाई। एसी वर्गा कति माहौल था, इतनी भीड़ भड़ाका भी, इतने भगत आ रहा था ने, तो भी मतलब कति ठंड था, क्योंकि इतने बड्डे बड्डे कूलर लगा रखे, बहुत बढ़िया सुविधा थी भाई, साफ सफाई की भी थी। और उरे इतने बड्डे बड्डे कूलर भी लगा रखे थे, मेरा जी करा कूलर आगे सो जाऊं। फिर कोई नहीं भाई, बाबा का दर्शन करना था हमने, हम बड़न लाग रहे थे। और बहुत साल पहले आई थी मैं एक बार, जब छोटी थी जब, तो मंदिर का मुंह इसे साइड था, जुकर यो धूणा लगा रखा है। उरे भाई यो धूणा चलण लाग रहा था शायद, और ये इन कोई नारियल नूरियल के थे बांध रखा था, कित मंदिर मन्ने बेरा कोनी। मैं तो भाई बहुत साल पहले आई थी, दोबारा ही आई हूँ। और फिर भाई हमने उरे भी दर्शन करे, उरे धोक मारी, फिर आगन बाबा की साइड में बड़न लाग रहे, क्योंकि भाई सारे चलन लाग रहे थे, क्योंकि एकदम में इतने रुकेंगे तो फिर आते जाएंगे तो लोग कित रुकेंगे। फिर हम जान लाग रहे थे भाई बाहर, भाई सी सारा वो कर रखा है। ये देखो अंदर ये लोह की वो लगा रखी है रेलिंग सी, तो उरे लाइन में जा सके हैं, तो इतना भीड़ भड़ाका कोनी है, आराम ते सारे जान लाग रहे, कोई धक्का पेल कोनी, कोई कोनी, इतनी भीड़ थी तो भी आराम ते जान लाग रहे थे बाबा की साइड में धोक मारण खातर। और बहुत ही बढ़िया लगा था भाई। तो एक बार जिंदगी में भी टाइम निकाल के भगवान खातर भाई 5-10 मिनट या एक दिन, 2 दिन टाइम निकाल सको हो। जिंदगी में काम तो न्यू ही चलता रहे है, जीवांगे, इतना काम तो न्यू ही चलेगा। उसके पाछे भाई हमें जान लाग रहे थे प्यार ती, ये लाइना मां करे, रेलिंग लगा रखे हैं जो आराम आराम ती सारे जने जयकारे लगाते लगाते बाबा की साइड में जान लाग रहे थे। और ये हमारी पड़ोसन देख लो, हमेशा हमारे गैल है, कदी भी देख लो किसी ब्लॉग में उड़े ही आगे पाओगे। हम सुबह उठो तो म्हारे धोरे पाओगे, सोवा तो म्हारे घर ते पाओगे, कदे भी देख लो। फिर भाई हम पहुंच गया था बाबा की कति दर पे पहुंच गया था, आपने दिखाऊंगी, देख लो थोड़ा बहुत दिखता होगा उरा ते। बाबा की भी सोना की मूर्ति है भाई, बिल्कुल सोना में बाबो पीलो कर राख्यो है। और देख सको हो सारी जो मूर्ति है नी, ये सारी सोना की हो रहे। मने तो न्यू ही लगा भाई सोना की से, सोना की होंगी। मने इतनो बेरो कोनी भाई, गलती हो तो बाबा माफ करिए, पर बाबो कति पीलो हो रहो थो भाई सोना में। उसके पाछे हम धोक धाक लगा के हम थोड़ा हा भाई बाहर लिकड़ गया, क्योंकि कैमरो इतनो अलाउड कोन थो। फिर हमें उरे धोक लगा के ये गेट ते जो बाहर लिकड़ा हाँ, वो है भाई ये हॉल वगैरह। उरे भी बहुत ठंड थी भाई, मतलब गर्मी बिल्कुल भी गर्मी कोन थी उस टाइम पर। 2 बज गया होगा भाई, 2 बजे को टाइम थो बिल्कुल। फिर धोक धाक लगा के हम चाल पड़े थे भाई। और इब हमने जाना था भाई, कि जाना था, जाना तो हमने घर ही था। फिर रास्ता में यो मंदिर आ गयो तो जो घोड़ियालो बाबो बोलो जाए, जो अपने ते जो सालासर ते आप ही आवा हाँ, तो रास्ता में पड़े है भाई, तो उरे एक बार जरूर आणो चाहिए। अगर सालासर धोक लगा के आओ तो। उरे आई थी मैं, पहली ही बार आई थी उरे तो। और यो भी मंदिर देख सको हो, कितनो प्यारो और कितनो बड़ो मंदिर है। बताया जा है भाई, जब बाबो किते जात हो या आओ तो उरे बैठ के बाबा ने शायद रोटी खाएड़ी या पानी पियोड़ो, मने इतनी नॉलेज है कोनी। कदे फिर बतावांगे अगर बेरो लाग गयो तो इस चीज के बारे में। पर मन सुन्योड़ी है, जब खाटू वालो बाबो जावत हो तो उरे एक बार रोटी खाई थी बाबा ने बैठ के। तो हम भी आगे फिर उरे, फिर हम ही उरे धोक मारी और प्रसाद ली। उरे पंडित जी बैठे थे और पंडित जी बेचारा अकेला बोर सा हो रहा था भगवान का आगे बात कर करके। फिर हम भी थोड़ी देर मंदिर में बैठे भाई, न्यू कह करे 5 मिनट बैठना चाहिए जो भी मंदिर हो उसमें। तो हम भी 5-10 मिनट बैठ गए, फिर बाहर लिकड़ गए थे। फिर इनने भाई दीवा चास्या पीपल धोरे, क्योंकि खाटू श्याम में इन जगह ना मिली कड़े चासा, तो बोला कि उड़े चास लांगे। फिर ये दिया चास्या, आप इन भी थोड़ी देर बैठा उरे, मंदिर देख्यो, बहुत प्यारो लागत हो, बहुत बढ़िया मंदिर लागत हो। और देख सको हो आप लोग भी, ये कितना नारियल मंड रहा है, कितने उम्मीदां के साथ ये नारियल मंड रहा है। किसकी मनोकामना पूरी हुई होगी, किसी की नहीं हुई होगी। तो बाबा सबके दुख संकट दूर कर। उसके पाछे चाल पड़े थे भाई हमी। ये कौन सी जगह आ गई थी, मने बेरा कोनी, कौन सी जगह थी, मने बेरा कोनी। फिर यो एक छोटा सा मंदिर आ गया था, यो भी कितना प्यारा था। उसके बाद भाई इब जाना था हमने घर ने, क्योंकि इब बज गया था शायद 3 बज गया होगा, 3 बजे का टाइमिंग है ये। और फिर ये चिड़ावा है शायद। फिर उसके पाछे भाई ये है ना, सीकर ते प्याज पूछण लग गया था, सतनाली आले थी, इनने प्याज नहीं मिला। यो 650 रुपया मांगा था 50 किला प्याज का, तो इनने के लुट्टे हैं भाई, इनका कोन जचा। और ये कोई 350 मांगा था, इनने लिया नहीं। पूरा रास्ता ये प्याज पूछता पूछता आया कोन जचा। फिर पहुंच गए थे हम म्हारे घर। अगर ब्लॉग पसंद आया तो ब्लॉग, मिलते हैं अगले पसंद आया तो लाइक, राधे राधे।